आई भैया, हम गीतकार गायक अरुण कुमार दुबे आप सबके बीच में एगो बहुत सुंदर भजन भेज रहल बानी। हमके पूरा उम्मीद बा कि बहुत अच्छा लगी। कौना भाव में बा कि रोवेले भरत सुनी माई के बचनवा काहे भेज दी हलो। रोवेले भरत सुनी माई के बचनवा काहे भेज दी हलो। भैया भाभी के बनवा काहे भेज दी हलो। भैया भाभी के बनवा काहे भेज दी हलो। रोवेले भरत सुनी माई के बचनवा कैसे भेज दी हलो। रोवेले भरत सुनी माई के बचनवा काहे भेज दी हलो। भैया भाभी के बनवा काहे भेज दी हलो। हमारा भैया के बनवा काहे भेज दी हलो। और का कहत रे ममता के मूरत होली सुनल बानी माई। बन कैसे गईलू तू अतना कसाई। ममता के मूरति होली सुनल बानी माई। बन कैसे गईलू तू अतना कसाई। बन कैसे गईलू तू अतना कसाई। सोचलू न होई कैसे बबुआ लखनवा काहे भेज दी हलो। हमारा भैया के बनवा काहे भेज दी हलो। हमारा भैया के बनवा काहे भेज दी हलो। औरी का कहत रे रही है न भइले जब तो कोई का राजपाट हो। मारी गईले भरत तोहर तकीहा न बाट हो। रही है न भइले जब तो कोई का राजपाट हो। मारी गईले भरत तोहर तकीहा न बाट हो। मरी गईले बबुआ तोहर तकीहा न बाट हो। लेके कैसे रहबू कहा, लेके कैसे रहबू कहा। राजई भवनवा काहे भेज दी हलो। लेके कैसे रहबू कहा। राज भवनवा काहे भेज दी हलो। हमारा भैया के बनवा काहे भेज दी हलो। हमारा भैया के बनवा काहे भेज दी हलो।
में का कहत रे भाई के भाई से कोई दिहलु दूर हो रहे का कमी काहे भइल मजबूर हो भाई के भाई से कोई दूर हो रहे का कमी काहे भइल मजबूर हो रहे का कमी काहे भइल मजबूर हो डूबे अरुण सची ले लिहल जनवा काहे भेज दिहलो डूबे अरुण सचिन के ले लिहल जनवा काहे भेज दिहलो हमारा भैया के बंगा काहे भेज दिहलो हमारा भैया के बंगा काहे भेज दिहलो हमारा भैया के भेज दिहलो।